आगामी चुनाव बर भारतीय जनता पार्टी अपन कार्यकर्ता मन ला चार्ज करे बर क्लस्टर सम्मेलन के आयोजन करत हे। देखव रिपोर्ट। विधानसभा चुनाव म हार के बाद भाजपा अब सतर्क हे। लोकसभा चुनाव ला देखत हुए भारतीय जनता पार्टी अपन कार्यकर्ता मन ला चार्ज करे बर क्लस्टर सम्मेलन के आयोजन कोंडागांव म करिस, जेमा दूनों संसदीय क्षेत्र कांकेर अउ बस्तर के कार्यकर्ता जुटे। क्लस्टर का सम्मेलन है। उस सम्मेलन के अंदर में शक्ति केंद्र के प्रभारी, संयोजक, सहसंयोजक, हमारे मंडल के कार्यकारिणी, भारतीय जनता पार्टी के जिले के कार्यकारिणी, प्रदेश के नेता, राष्ट्रीय स्तर के जो कार्य समिति के लोग हैं और मोर्चा के प्रकोष्ठ के पदाधिकारी, ये सारे लोग जो है रहेंगे। ये लोकसभा की तैयारी के लिए ये हमारा क्लस्टर का सम्मेलन है। ये बस्तर और कांकेर दो लोकसभा के कार्यकर्ता वहाँ पर कोंडागांव में रहेंगे और हमारे नेतागण जो है वहाँ पे उन कार्यकर्ताओं को फिर से चार्ज करने का काम और चुनाव हम कैसे जीतेंगे, इस बात की बातचीत होगी। कार्यकर्ता मन ला चार्ज करे के काम लगातार जारी हे, जेकर ले बस्तर के दूनों सीट भाजपा के खाता म अवश्य आही, ए भाजपा के विश्वास हे।